बड़का हादसा के खबर। बता दिन कि कोरिया के कांग्रेस भवन म हादसा म एक कार्यकर्ता के मौत हो गए हे। बता दिन, मंत्री शिव डहरिया के कार्यक्रम के दौरान लिफ्ट के खाली जगह म गिर के कांग्रेसी कार्यकर्ता के दर्दनाक मौत हो के खबर आथे। त बता दिन, कोरिया जिला कांग्रेस भवन म हादसा के खबर हे। लिफ्ट के खाली जगह म गिर के कांग्रेसी कार्यकर्ता के दर्दनाक मौत के खबर आथे। बता दिन कि मंत्री शिव डहरिया के कार्यक्रम के दौरान हादसा होइस, जेमा कांग्रेसी कार्यकर्ता के दर्दनाक मौत हो गए हे। त कोरिया ले हादसा के खबर, कांग्रेस भवन म गिर के एक कांग्रेसी कार्यकर्ता के दर्दनाक निधन के खबर आथे। बता दिन कि मंत्री शिव डहरिया के कार्यक्रम के दौरान हादसा होइस। लिफ्ट के खाली जगह म सिर के बल गिर के कार्यकर्ता के मौत हो गए हे। त बड़का खबर कोरिया ले, जिहां कांग्रेस भवन म कार्यकर्ता के निधन के खबर आथे। बता दिन, मंत्री शिव डहरिया के कार्यक्रम रिहिस, यही दौरान लिफ्ट के खाली जगह म मुड़ी के भर गिर के एक कांग्रेसी कार्यकर्ता के दर्दनाक मौत हो गए हे। त बड़का खबर, दुखद खबर कोरिया जिला ले निकल के आथे, जिहां कांग्रेस भवन म लिफ्ट के खाली जगह म गिर के कांग्रेसी कार्यकर्ता के दर्दनाक मौत के खबर हे। बता दिन कि मंत्री शिव डहरिया के कार्यक्रम के दौरान लिफ्ट के खाली जगह म गिर के कांग्रेसी कार्यकर्ता के मौत के खबर आए। तो आज कांग्रेस के 3 बछर पूरा होथे, कांग्रेस सरकार के छत्तीसगढ़ म। अउ यही खबर के साथ एक दुखद खबर कोरिया जिला ले भी निकल के आथे, जिहां कांग्रेस भवन कार्यालय म गिर के एक कार्यकर्ता के दर्दनाक मौत के खबर हे। बता दिन कि मंत्री शिव डहरिया के कार्यक्रम के दौरान यह हादसा होइस। लिफ्ट के खाली जगह म गिर के, मुड़ी के भर गिर के एक कार्यकर्ता के दुखद निधन के खबर आथे। तो दुखद खबर कोरिया जिला ले, जिहां जिला कांग्रेस कार्यालय म लिफ्ट के खाली जगह म गिर के एक कांग्रेसी कार्यकर्ता के दुखद निधन हो गए हे। बता दिन, मंत्री शिव डहरिया के कार्यक्रम रहिस हे, यही दौरान कार्यकर्ता लिफ्ट के खाली जगह म मुड़ी के गिर गिस, जेकर से ओकर दर्दनाक मौत हो गए हे।